देखिपे यहाँ आमर आरके देसी फार्म रोटे कुकड़ाटे अच्छे तो ये बाबद टे जानमा के नसल है भाई এটা হচ্ছে গুনাই আউ অসিল ক্রস যেটা কি আমার ওড়িশার ইয়া ট্রেন্ডরে আছে গুনাই অরিজিনাল গুনাই তো লড়বার লাগি আমার ওড়িশারে নেই চলে সেটা হচ্ছে রিং বালে সে মানে এটা হচ্ছে গুনাই আউ অসিল ক্রস হ্যাঁ এটাকে 7 মাস হচ্ছে আর যে যদি শো করবার লাগি চাহুছ লড়াই বালে বলে গুনাই অসিল ক্রস রখ কিংবা পকই রখ এটা হচ্ছে গুনাই ক্রস এটা 7 মাস হচ্ছে খালি কেবে এটা ফাইটর के छाड़ब এটা এটা 7 মাস হচ্ছে বলে মিনিমাম আর 5 মাস লাগবা 5 মাস পরে লড়ে হবা নি 5 মাস পরে লড়বার লাগি রেডি হইবা এটা তো ছুয়া আই হালি যদি हम इथिर तने चिक्स दरकार कि फिर हमको इंता इ नसल दरकार बेले हमें केंते के जोगाजोग करबा हमनो मिली जिबा हम आरके रोस्टर फार्म के सब्सक्राइब करो कमेंट करो सेठी नंबर दियो हमें निजे कॉल करमु तुमको कॉल भी करवार नहीं पड़े अपन कर पाके अवेलेबल अछि के जिनिसटा अवेलेबल मिलबा बाकी आर किन किन ब्रीड रखसो आउ किन ब्रीड बोले रामपुरी बाहरी जिबे परसेंटेज रामपुरी प्योर रामपुरी तो नहीं परसेंटेज रामपुरी बाहरबे पोकोई बाहरबे गुनई बाहरबे आउ असिल रो जेनटा चाहबे बोले भी सेरा आसी जिबा हमर पाके आ जहा के जेनटा दरकार जदी ऑर्डर करबे बोले भी हमें मंगाई दे पारमु ठीक अच्छे देखुए भाई मैंने आरके देसी फार्म रो कुकुड़ा आपण मैंने भी नेबार कि चाहून बोले कांटेक्ट करूँ मोबाइल नंबर दौन